जद बेन भाई दोनों मोटा हुया। एक दिन हरस आपरी बेन जीण ने कियो, ए बेन, हूँ जाऊँ तो काम आले घणो हुवे कोनी, हूँ हगळो काम करे दुख पावे, मैं थारे वास्ते भाभी लेर आऊँ। अती बात कही, जीण कह्यो, भाई थारो ब्याव कीकर हुयोड़ो है? कियो ए बेन, मारो ब्याव मैं हुणी मारो छोटी अवस्था रे मांयने कर दियो। तो जद हरस जावे आपरी पत्नी ने लेर आवे, लेकिन भाई बहन रे बीच रे मांयने सजना इनको प्यार और प्रेम महात्मा लिख दियो। बेनड़ली रे भाई सासू रे जवाई, भाई घर रो भूखो नहीं जाई। दोनों रे बीच रे मांयने बड़ो प्रेम हो, लेकिन हरस की पत्नी ही बा बड़ी कुबधी ही और महात्मा लिख दियो, कुबधी नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग रे तंग। बा मन में विचार कर लियो के आपारा पतिदेव आपूं घणो प्रेम राखे कोनी, आपूं ज्यादा तो आपारी बेन रो प्रेम राखे, आपरी बेन पर प्रेम ज्यादा राखे, लेकिन ओ प्रेम आपां ने कीकर ही कर तुड़ाणो है। तो एक दिन दोनों नणंद भोजायां बातचीत करे, बी टेम रे मांयने बा भाभी आपरी बेन ने कहने लागी जीण ने, देखो नणंद जी, आपां आज चालांला तालाब हूँ पाणी लावणे, लेकिन तालाब हूँ पाणी लावणे चालां, पाछा आवां जणा तू हेलो पाड़ीजे बीरे ने और मैं हेलो पाड़ूं मारा पति ने। आपां दोनां रे मांयनूं पहली घड़ो किरो उठावे, यदि पहलो घड़ो मारो उठाई दियो, थाने गांव छोड़नो पड़ेला। यदि पहली घड़ो थारो जीण उठाई लियो तो हूँ मारे पीर जाती रहूंला। आ शर्त है। लेकिन सजना, बा जीण रे भाभी है जकी जार हरस ने कहने लागी, देखो, थे थोड़ो प्रेम थारी बेन हूँ ज्यादा राखो, लेकिन मारे थोड़ा पीर आला थोड़ा गरीब है। म्हाकी दोनों नणंद भोजायां रे बीच रे मांयने एक शर्त लागी है, काले म्हे पाणी को घड़ो भर लावांला, तो पहली उतारी जको ई शर्त के मांयने जीती, जके ने चूनड़ी ओढ़ाणी पड़ी। देखो सजना, किती कुबधी, झूठ बोली। ई बात रो हरस ने ध्यान कोनो, हरस कहने लागो, ए कोई बात नी, मैं तो मारे बेन रे वास्ते चूनड़ी ये ही ले आऊं, काल घड़ो है जको मैं थारे उतार देऊं। अब देखो नणंद भोजायां दोनों पाणी ने वास्ते गई। जद पाणी को घड़ो भर दोनों नणंद भोजायां आपस के घड़ो माथे पर रखियोड़ो घरे आई, तो जीण आवाज लगाई, रे बीरा, पाणी घड़ो उतार। अठीने हरस के पत्नी कह्यो, पतिदेव घड़ो उतारो। एकर तो हरस मन में विचार करियो के बेन को उतार दां पहली, लेकिन पछ मन में विचार करियो बात तो एक चूनरी की है, तो आपां इयां करो, पहली घड़ो आज आपारी पत्नी को ही उतार दो। हरस जाय आपरी पत्नी को घड़ो उतारियो, उतारते ही सजना जीण आपरे सिर को घड़ो हेठो नाखे और गांगू गांव रा देखो वंदन छूटा है। जीण आपरे माथे माथूं घड़ो नीचो नाखे। उस दिन चूरू जिला के गांगू गांव ने छोड़ आंख्यां रे मांयने आंसू पड़े, क्योंकि सजना बेन भाई को बिछड़नो दोरो घणो हुया करे। आज आपारी भी बेन बेटी सासरे जावे तो आपारे आंख्यां में भी पाणी आवे है। लेकिन उन्होंने तो गांव छोड़ दिया। जीण माता आंख्यां रे मांयने पाणी पड़े, गांगू गांव छोड़ भागने लागी। लारे भाई हरस मन में विचार करियो रे, बात तो एक चूनड़ी की ही, लेकिन हरस भेरू ने ठा कोनी के आपारी पत्नी आपारे साथे धोखो कर लियो। अब देखो भाई रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े, आगे तो जीण दौड़े, लारे हरस भेरू दौड़े। ओ बेन ये थोड़ी तो मुड़ने ये पाछी देखे, थारे बीरो रे आवेला रे रोवतो। हो बेन ये काई करियो एक चूनड़ी रे वासी। अरे भाई रे आवेला रे रोवतो। हर्ष के चार चार आंख्यां में आंसू पड़े, दौड़ता बेन रुक जा, बेन रुक जा। लेकिन जीण माता नहीं रुके, गांगू गांव ने छोड़ कम से कम 120 किलोमीटर को पैसलो पार कर भारत के मांयने, राजस्थान के मांयने सीकर जिला, सीकर जिले हूँ 29 किलोमीटर गोरिया गांव की अरावती की पर्वतमाला, ऊंचा ऊंचा पहाड़, जके ने काजल शिखरे की चोटी बोल्या करे। जीण माता दौड़ता दौड़ता जार पहाड़ ऊपरे काजल शिखरे की चोटी माथे बैठ परी भजन हरू कर दियो। अब देखो, लारे भाई रोवतो रोवतो आयो, अर बेन ने केवणे लागो, ए बेन, एक चूनड़ी खातर तू गांव छोड़ दियो। जीण केवणे लागी, रे बीरा, बात चूनड़ी की नहीं है। म्हांके नणंद भोजायां रे वास्ते में एक शरत लागी के पहली घड़ो जिरो उतारी, जको शरत में जीती और जको शरत के मांयने हारी जके ने गांव छोड़नो पड़ी। मैं बीरा म्हारे वचनां पर कायम रही, मैं पाछी अब गांव नहीं चालूं। हर्ष कियो, ए बेन, बात होगी जकी होगी। बेन की औरत को ध्यान पड़तो, मैं धोखे रे मांयने रेगो बेन। मने ध्यान नहीं हो गांव छोड़ण की शरत, मने कहियो के एक चूनड़ी री शरत है। हे बायन, चालो पाछा आपां गांगू गांव रे मांयने चालो। मैं म्हारी पत्नी ने है जको छोड़ देऊं, लेकिन आपां दोनूं बेन भाई चोखी तरे आपां गांव रे मांयने रेवां। जद म्हारी माता जावणे लागी, तो म्हारी माँ मने शब्द दियो, रे बेटा हर्ष, तू हगळो मोटो है, थारी छोटी की बेन है जीण, जड़ती तू जीवेला, जड़ती थारे बेन रो हाथ छोड़जे मती। आज हूँ बेन थारो हाथ छोड़ूं, तो म्हारे माँ ने कांई जवाब देऊं? जीण माता कहियो, रे बीरा, वो समय चला गया। तुलसी नर का क्या बड़ा और समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां भई अर्जुन भई बाण। विचार करो, वो हागी अर्जुन हो, आज तो 5000 साल पहली महाभारत के मांयने एक बाण अर्जुन को चालतो, शेष बाण बण जाई। जद काबा गोपियां ने लूटण लागा, जद बाण अर्जुन को चल्यो नहीं। अर्जुन कृष्ण भगवान नूं मिलण जावे हो, बी टेम रे मांयने काबा लोग गोपियां रे साथे लूटमारी कर रिया है। अर्जुन ने ऊभे ऊभे ने रीस आई, धूजणी छूटी, मन में विचार करियो, एक बाण हूँ सबने बार खत्म कर देंगे। लेकिन सजना सा, आंख्यां रे मांयने अर्जुन के आंसू पड़े, लेकिन बठे बाण चल्यो कोनी। अर्जुन आंख्यां रे मांयने पाणी पड़े हो, गयो जार कृष्ण भगवान के पगां में पड़ियो, महाराज, मैं ओ हागी अर्जुन हूँ, एक बाण म्हारो चालतो जणा शेष बाण बण जाता। आज महाराज काबा गोपियां ने लूटण लागा, बठे म्हारो बाण चल्यो कोनी। भगवान कृष्ण कियो, रे अर्जुन, वो समय चला गया। समय समय पर होते समय समय की बात, एक समय का दिन बड़ा तो एक समय की रात। एक समय हो जणा सजना देखो दिन है जको 8 बजे ने जाता आन तो म्हांके जागण शुरू होतो 11 बजे ने जातो। लेकिन अब हियाळे के महीने 6 बजे आते हैं, जागण हुए 9 बजे चालू। विचार कर लो, ये समय की बात है। समय समय पर होते समय समय की बात, एक समय का दिन बड़ा तो एक समय की रात। जीण ने कहा, हे भाई, तू जा चोखी तरे भाभी कने जातो रे और गांव रे मांयने रहो, मैं आज के बाद कदे गांगू गांव रे मांयने पग नहीं रखूं। बी टेम रे मांयने हरष केवणे लागो, हे बेन जीण, रेवां जणा जड़ तई जन्म लेर मरण तई मैं थारे ही साथ रेवां। आज के बाद तू गांव नहीं जावे तो आज के बाद हूँ ही गांव जाऊं कोई नहीं। जीण माता केवणे लागा। ओ भाई रे, भज ले भज ले, ओ भाई रे, मैं तो रे भजूं रे दुर्गा माँ की कोई दुर्गा। तू तो रे भज ले भेरूनाथ जी ने। जीण माता रोई नावी, ओछी ने उमर थोड़ो जीवणो। बोलो राम जी महाराज की। जीण माता कहने लागी, हे भाई, कोई बात नहीं, तू ही आज गांव छोड़ दियो, आज म्हारा भी उस गांव का बंधन छूट गया। लेकिन तू के हूँ ही थारे कने रेऊं। हे बीरा, मैं तो माता दुर्गा ने सिमरूं, म्हारो ओ ही कहणो है, तू बीरा भैरूनाथ ने सिमर ले। जदे जीण माता माँ दुर्गा की तपस्या करी, माता दुर्गा स्वयं प्रगट हो रे माता दुर्गा में समा गई। और सजना, हर्ष भेरू के रूप रे मांयने पूजण लाग गया। हर्ष ने भेरूनाथ जी की तपस्या करी तो हर्ष भेरू बण गया और जीण, जीण माता बण गई, माँ दुर्गा को स्वरूप। आज हम जाते हैं भारत के अंदर, राजस्थान के अंदर, सीकर जिला, 29 किलोमीटर गोरिया, अरावली की पर्वतमाला रे माथे बहुत बड़ो पहाड़ी के ऊपर है, जार देवो तो सजना भेरूनाथ रो मंदिर है। और आगे जावां तो चारां कानी पहाड़ियों घिरियोड़ो एक जीण माता को मंदिर है। कभी जाओ तो दर्शन करना। एड़ी सजना आपां री भारत की भूमि है, आपां रा भारत का एड़ा सूरवीर हुया, जका का गुणगान दूजा देश करे। क्योंकि सजना इंडोनेशिया एक मुस्लिम देश है, जके रे मांयने भीमजी का बेटा घटोत्कच की मूर्ति लाग्योड़ी है। आज रे दिन बठे पूजा हुए। घटोत्कच का बेटा बर्बरीक हुया, जका कुरुक्षेत्र के मांयने, हरियाणा रे मांयने, महाभारत के मांयने आपरो शीश को दान कर दियो, लखदातार बणगा। बे लाखां में लाधे नहीं, अरबां में जोई, अरब खरब भेळा करे जणा आज बे लाधे बेड़ा सूरवीर का एक न का दोई। जका आज भारत के मांयने, राजस्थान के मांयने, सीकर के मांयने खाटू श्याम रूप पूजीजे, बे सजना भीमजी रा पोता हा। कभी जाओ तो दर्शन करना खाटू श्याम जी के भी, है ना। महात्मा ने बड़ा सुंदर लिखा, कछु लेणा नहीं, गेरी गेरी नंदियां अठे भाई नाव पुराणी, केवट से मिलके रहना। महात्मा लिख दियो, थने पार उतरनो चाहिए तो केवट सूं मिलतो रहिए, क्योंकि आपां ने ई संसार ऊं पार होणो है तो केवट रूपी आपां ने सतगुरु को सहारो लेणो पड़ी और बीरो सहारो लेर आपां भगवान का भजन करां तो सजना ई भवसागर ऊं आपां पार हो जावां। नाव चाले ही, एक कोई बाणियो हो। पहली टेम रे मांयने बसां, फॉर्च्यूनरां, पिकअपां, कैम्परां होती कोनी। कोई पार करणो हो तो नंदी तो सजना नाव को सहारो लेणो पड़तो। आजकल तो पुल लगा, डायरेक्ट ही ट्रेनां काढे। लेकिन बी टेम रे मांयने केवट है जको बैठो नाव रे मांयने, सेठ जी आर कियो रे केवट, मने नंदी पार करणी है। केवट कियो म्हारो तो ओ ही काम है। अब देखो, केवट चोखी तरे नाव रे मांयने बैठो है अने सेठ जी बैठा है। सेठ जी केवट ने पूछ्यो, रे कांई केवट, तू कतीक पढ़ियोड़ो है? केवट कियो, पढ़ाई वढ़ाई कठे करी, पढ़ाई करता जणा नावां केन चलाता, थांका जियां कठे ही नौकरी करता। अरे सेठ, थने कीं गिणती गिणती आवे? केवट कियो, पढ़ी ही कोनी तो गिणती आवे कठे? कियो रे, तूने तो जिंदगी खराब कर ली। केवट मन में विचार करियो, रोजीना सवारियां मिले, पण आ कोई सवारी अलबेली मिली है, माथो खायो, आधा घंटो हुयो है माथो खावते। अब सेठ जी भी केवट ने केवे, मने तो इयां आवे रे, म्हारा बिजनेस बठे चाले, म्हारा बठे भी फलाणे देश में चाले, इयां बातां करे रे। केवट मन में विचार करियो, आज तो सवारी कोई हाची मिली है। इयां करता करता सजना जोग ने संजोग है, नाव रे हुयो छेकलो और नाव रे मांयने पाणी भरणो हरू हुयो। धीरे धीरे पाणी भरण ढूक्यो, सेठ जी की नजर भी पाणी रे माथे गई। मन में विचार कियो रे नाव रे मांयने पाणी भरे। केवट ने कियो रे केवट, नाव में छेद हो गया। केवट कियो, तो मने ही ध्यान है। अरे पाणी भरे, अंदर डूब जावां। केवट कियो, मने ही ध्यान है। अरे मर जावां। केवट कियो, महाराज सेठ जी, मने तो तिरणो आवे, थाने तिरणो आवे? सेठ जी कियो, मने तो तिरणो आवे कोनी। कियो, पड्डे माथे बैठा झींटा करो, हूँ तो बार तिर परो रे पार हुई जाऊं। घड़ी दो हुई है, माथो खाता ने मने यूं आवे, यूं आवे, तिरणो आवे? कियो, कोनी आवे। जरा मरो अठे। तो विचार कर लो, जणा महात्मा लिखे, तने पार उतरणो चाहिए तो केवट सूं मिलतो रहिए, केवट कियो पार उतारे तो थने ई भव सागर हूँ तारे। हैं? महात्मा लिख दियो, काई सुतो बार में बारा, अब जागो मूर्ख गिंवारा, आखिर में एक दिन मरणा, बठे राम घर लेखा भरणा। आपां विचार करां के गलत काम करां, कुण देखे, लेकिन सज्जना आपां फिरां छाने छाने, ऊपर वालो लिखे पाने। राम जी लेखो लेवेला रही रही को, बठे खोट